जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू और मैं हा मोर छत्तीसगढ़ के रहइया मोर भाई बहिनी मन ला गणित ला छत्तीसगढ़ी भाषा म पढ़ाए के प्रयास करत हौं। संगवारी हो, मैं आज आप मन ला अध्याय 4 के प्रश्नावली 4 के प्रश्न क्रमांक 5 ला बताने वाला हौं। ठीक है, तो बोलथे रिक्त स्थान की पूर्ति, ठीक है, ये तीन ठो चिन्ह दे दे है, है ना, लिख कर कीजिए। ठीक है, तो हमन ला रिक्त स्थान में चिन्ह ला भरना है। तो आओ पहले ये चिन्ह के बारे में आप मन ला मैं बतात हूँ। ठीक है, तो एला का कहिथे? बड़ा है। ठीक है, अउ एला का कहिथे? बराबर है। ठीक है, अउ एला का कहिथे? छोटा है। ठीक है, अगर एला अंग्रेजी में अगर आप मन देखू तो एला बोलही ग्रेटर देन। ठीक है, एला का बोलही? इक्वल टू, अउ एला का बोलही? लेस देन। ठीक है, अउ एकर उपयोग बतात हूँ आप मन ला। ठीक है, ये तो पहली जान लो कि बोलथे का एला। ठीक है, अब देखो, जैसे ए मेरा 5 हा बड़े है, तो काकर ले बड़े है? 4 ले। ठीक है, तो ए मेर सही होही। अब देखो, 5 ह बराबर है, तो काकर बराबर है? 5 के बराबर है। अब 5 ह छोटे है, तो काकर ले छोटे है? 6 ले छोटे है। ठीक है, तो जो बड़े रहिथे वो ए पार लिखा जाथे, तो एला देख के आप मन ला समझ में आ गिस होही। ठीक है, अब आथन हमन प्रश्न ला हल करथन। ठीक है संगवारी हो, अउ कुछ ओती बर ए मेर मैं हा नियम लिखे हौं। ठीक है, वो आप मन बर बहुत उपयोगी रही, ओला याद करना बहुत ज़्यादा जरूरी है। ठीक है, तो अब आथन हमन हमर पहला प्रश्न में। तो ए हा लिख दे है 2 गुणा ऋण 5, ठीक है, अउ ऋण 3 गुणा 5। ठीक है, तो देखो, धन अउ धन के गुणा का रहिथे? हमेशा धन रहिथे। तो 5 दूनी कतका हो गए? 10। ठीक, अब देखो, ए मेर कतका दे है? ऋण 3 दे है अउ 5 दे है, तो ऋण अउ धन के गुणा का रहिथे? ऋण रहिथे। ठीक है, अउ 5 तिया कतका हो गए? 15 हो गए। ठीक है, तो देखो, ये 10 ह धनात्मक है, है ना, अउ ये 15 ह ऋणात्मक में है। तो ये 15 का में है? कर्जा में है। ठीक है, तो ओ ह छोटे है काकर ले? 10 ले। तो ऐसे वाला ए मेरा चिन्ह लगही, तो ए मेरा ऐसे आप मन लगा सकत हो। संगवारी हो, दूसरा प्रश्न है कि 2 गुणा ऋण 4 गुणा ऋण 3, ठीक है, अउ 8 गुणा 3। ठीक है, तो देखो, धन अउ ऋण के गुणा का रहिथे? ऋण रहिथे। ए मेर ले देख सकत हो, धन अउ ऋण के गुणा ऋण रहिथे, तो ए मेर लगा दो ऋण। ठीक है, अउ 2 चौक कतका हो गए? 8। ठीक, ए मेर का है? गुणा 3। ठीक है, अउ एती बर ला देखव कि ए मेर का है? 8 गुणा 3 है, तो 8 तिया कतका होथे? 24। ठीक है, अब एला देखव, ऋण अउ ऋण के गुणा का होथे? धन होथे। ठीक है, तो ये लिख देन धन। अब 8 तिया कतका हो गए? 24। ठीक है, अउ एती बर भी देखव, 8 तिया कतका है? 24 है, इहू डहर 24 है, त ये ह का हो गए? बराबर हो गए। तो ये मेर आप मन ह इसे बराबर के चिन्ह लगा दहा। संगवारी हो, ये हरे आप मन के तीसरा प्रश्न, 4 गुणा ऋण 3 गुणा ऋण 1। ठीक है, एती बर दे दे है 28। ठीक, तो देखथन, धन अउ ऋण के गुणा का होथे? ए मेर ले देखो, धन अउ ऋण के गुणा ऋण होथे। ठीक है, तो लग गए ऋण। 4 तिया कतका होइस? 12। ठीक है, अब ए मेर कतका है? ऋण 1। ठीक है, एती बर तो 28 हमन ला देच हे। अब देखो, ऋण अउ ऋण के गुणा का होथे? धन होथे। ठीक, ओमे ले देख लो, अउ 12 एकम कतका हो जही? 12। ठीक है, अउ एती बर का दे हे? 28। ठीक है, तो देखो, धन 28 तो धन 12। ठीक है, तो का होही कि ये जो 12 आवत है, ये ह ऐसे छोटे हो जही 28 ले, तो ये मेर भी ऐसे चिन्ह लगा दहा। ठीक है संगवारी हो। संगवारी हो, ये हरे आप मन के चौथा प्रश्न, का दे? ऋण 8 ऋण 5। ठीक है, दोनों के बीच में गुणक चिन्ह है, एती 2 गुणा 20 कर दे। तो देखो, ऋण अउ ऋण के गुणा का होथे? धन। तो एमे लिख दो धन। 8 पंचे कतका होथे? 40। ठीक है, अब एती बर का है? 20 के पहाड़ा दो बार बढ़ गए, का है? 20 दूनी 40। ठीक है, तो यहू धन में है, यहू धन में, तो का है? दोनों बरोबर हो गए, तो एमा आप मन बरोबर के चिन्ह लगा देहू। संगवारी हो, ये हरे आप मन के पांचवा प्रश्न, 2 गुणा ऋण 3 गुणा 0। ठीक है, एती बर दे हे 0 गुणा ऋण 8। ठीक है, तो देखो, धन अउ ऋण के गुणा का होथे? ऋण होथे। ठीक है, तो ये हो गए ऋण, तो 2 तिया कतका होइस? 6। ठीक है, तो 6 गुणित ए मेर का है? 0। ठीक है, अउ शून्य के गुणा ककरो मेर भी कर, आप मन ला शून्य ही मिलही, ठीक है। तो इहू मेर देखव, ऋण 6 के गुणा यदि शून्य मेर होही तो शून्य मिलही, अउ एती बर शून्य हवय, तो दोनों ह बरोबर है। तो इहू मेर आप मन ला इसे बरोबर लगाना है। संगवारी हो, ये हरे आप मन के छठवां प्रश्न, ठीक है। तो देखव, यदि कोई भी संख्या में चिन्ह ला नहीं दे, मतलब वो धनात्मक में है, ठीक है। अउ यदि चिन्ह लगे है, ठीक है, ये दे, ये मन में चिन्ह लगे है, तो यह बतात है कि ऋणात्मक में। तो देखव, धन अउ धन के गुणा का होथे, ऊपर वाला देखव कि धन होथे, ठीक है। तो एमे लगा देथन धन, है ना, अउ 4 पंचे कतका हो गए, 20, ठीक। अब एमे रहे ऋण 3, ठीक। अब देखव एती बर ऋण अउ धन के गुणा का होथे, देखव 5 धनात्मक है, 4 ऋणात्मक, तो ऋण अउ धन के गुणा ऋण होथे, तो एमे लगा देथन हमन ऋण, अउ 4 पंचे कतका हो गए, 20, ठीक है। अब कतका होही, ऋण 3, है ना, वो दे। अब देखो, धन अउ ऋण के गुणा का होथे, ऋण, तो एमे लगही ऋण, है ना, अउ 20 तिया कतका हो गए, 60, तो हमला का मिली, ऋण 60, ठीक है। तो एमे देखव कि ऋण अउ ऋण के गुणा का होथे, ऋण अउ ऋण के गुणा धन होथे, ठीक है। तो 20 तिया हमला कतका मिली, धन 60। तो देखव, धन 60 ह ऋण 60 से बड़े, तो ए मेर आप मन ये वाला चिन्ह लगाहू। संगवारी हो, ये हरे आप मन के सातवां प्रश्न जो हवय, 3 गुणा 8 गुणा ऋण 5, 3 गुणा 8 गुणा ऋण 5। तो दोनों तरफ ह बराबर हवय, तो ए मेर पहली से आप मन बराबर के चिन्ह लगा सकत हो, ठीक है। लेकिन मैं आप मन ला हल भी करके दिखात हूँ कि काबर ए मेर बराबर के चिन्ह लगही, ठीक है। तो देखव, दोनों संख्या धनात्मक है, 3 अउ 8 है, तो धन अउ धन का गुणा धन, ठीक है। तो एमे लिख देथन हमन धन, 8 तिया कतका हो गए, 24, ठीक है। अउ ए हा कतका हो गए अपन ऋण 5, ठीक है। अब एला देखव कि एहू हा का है, दू संख्या धनात्मक में, तो एहू मेर का रही, 24, ठीक है। अब का हो जाही, एहा ऋण 5, ठीक है। अउ ओकर बाद अपन 24 के गुणा, धन अउ ऋण के गुणा का होथे, ऋण होथे, तो एमे लिख लो ऋण, ठीक है। अब 24 अउ 5 के गुणा करो, तो 24 पंचे कतका होथे, 24 के गुणा आप मन 5 में करहू तो आप मन मिलही 120, ठीक है। अउ इहू डहर धन अउ ऋण के गुणा ऋण, तो 24 के गुणा 5 में तो 120, ठीक है। तो 120 बराबर 120, तो ए मेर एकरे सेती ये बराबर के चिन्ह लगही, ठीक है संगवारी। अगर मैं जो आप मन ला समझाएं पढ़ाएं, अगर आप मन ला समझ में आइस होही तो मोर चैनल ला सब्सक्राइब करो, मोर वीडियो ला लाइक करो, ठीक है संगवारी हो। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।